बढ़िया नाचिया। ब्याव हुयो छोरा रो तो आ कोनी कियो के गाणो केड़ो बाजे। गिंडकड़ो खा जागो, छोरी झेल करा देगी ने एड़ा गाणा माथे नाचिया और बढ़िया मस्त रिया। आ कदी कोनी की के तेजाजी महाराज ने क्यों धावां। आज आप इतिहास उठाई देख लो, लारला 15 साल हूं गांव गांव, घर घर, घर घर तेजाजी महाराज री देवली लागे, घोड़ी लागे। क्यों लागे? और जका गांव में घोड़ी लागी बठे काळ नहीं पड़ियो, काळ। तेजाजी महाराज कृषि रा देवता है और कृषि खाली आपां एक कौम कोनी करां, 36 कौम रा लोग कृषि करे। और पहली हळोतियो करने जावता, जणा तेजाजी महाराज ने 36 कौम रा लोग धावता और खेतों गाडा भर घरे लावता। कोई काळो बाळो डस जातो, जेरी बेरी डस जातो, तेजाजी महाराज ने याद करता। सजनो, 10 मिनट लेऊंला आपरा। आप कहो तो लेऊंला, बाकी बे मने ही घणाई आवे बंदोलियां काढणी, बाकी तेजाजी महाराज री बंदोलियां आज तक कोई पहली निकली न कोई अबे निकले। हाँ, आपां में कीं कमजोरी वेगी जण लोग बंदोलियां काढने जाता रे, बा केवां तो काढे भाई बंदोलियां, हैं? बंदोली किन किया करे के फलाण जी री बंदोली निकल गई, हाव निवड़ जावे नी बीं री बंदोली निकलिया करे। तो सजनो, तेजाजी महाराज रा परिवार में उदयराज जी धोलिया हुया, जका खरनाल हमेत 25 गांवां री जागीरी आपरे कने राखी बण टेम रे मांयने। जणा बीं परिवार रे आगे भी कुंवर लागतो। उदयराज जी पछे होया नरपाल जी धोलिया, नरपाल जी पछे होया कामराज जी धोलिया, और कामराज जी रे हुया बोहितराज जी धोलिया, और बोहितराज जी रे हुया ताहड़ जी धोलिया। ताहड़ जी धोलिया सजनो ब्याव करियो अजमेर कने त्योद गांव है, त्योद रा जाणी जाति रा जाट हा। कसन जी जाणी हा, बांरा बेटा व्या दुल्हन जी जाणी, और दुल्हन जी जाणी रे बेटी हुई राम कुंवरी, बीरे साथे ताहड़ जी रो ब्याव हुयो, लेकिन कोई औलाद नहीं हुई। तो ताहड़ जी रो दूजो ब्याव नागौर कने आटियासन गांव है, आटियासन रा फड़ोदा जाति रा जाट हा। जेठो जी फड़ोदा हा, बांरा बेटा हुया करणो जी फिड़ोदा, और करणो जी फिड़ोदा रे बेटी ही रामी, बीरे साथे ताहड़ जी रो ब्याव हुयो, जको पांच लड़का व्या। रूप जी, रण जी, गुण जी, महेश जी, नग जी, और एक बाई जलमी जकी रो नाम राखियो राजल बाई, जकी रो सासरो करियो अजमेर कने तबी जी गांव है, जोर जी सियाग रे साथे राजल बाई रो ब्याव होयो। सियाग होला नी का सा अठे? तो सियाग सियाग तो ताली बजाओ तो पांडाल गूंज जावे। हाँ। तो ताहड़ जी रा पहला लुगाई राम कंवरी शंकर भगवान नाग देवता री सेवा करी। तो विक्रम संवत 1130 माघ सुदी 14 वार गुरुवार रे दिन तेजाजी महाराज रो माता राम कुंवारी रे कोख हूं जन्म होयो। क्या करे, शिव शक्ति रो जोड़ो हुए। अर खरनाल में धोलिया परिवार में तेजाजी रो जन्म होयो। महेश जी झांझर रा बेटा हुया रायमल जी झांझर, और रायमल जी झांझर रे लुगाई रो नाम हो बोदल दे, जकां री कोख हूं विक्रम संवत 1131 वैशाख री बुद्ध पूर्णिमा रे दिन पेमल मां रो जन्म होयो। हाँ, क्या बात। तेजाजी महाराज 8-9 महीना रा हा और पेमल माता 5-6 महीना रा हा। उण टेम दोनों परिवार, अठीनूं धोलिया परिवार, बठीनूं झांझर परिवार पुष्कर मेले गया। दोनों परिवारां रो मन मिलियो, आपस में रिश्तो कर लियो। तेजाजी महाराज आज आप वीडियो में देखता हो नी, मूंछ्यां रे बट ठोक्योड़ा अर घोड़ी चढ़ियोड़ा अर परणीजने जावे, मोड़ बांध्योड़ा। तेजाजी महाराज जो जवान होय कोनी परणीजिया। तेजाजी महाराज रो बालपणे विवाह होगो। आप सबों प्राचीन कथा सुणी होला, बीं में उल्लेख आवे, तेजाजी महाराज आपरी माँ ने पूछे, मारो कुण सासरो करियो, कुण ब्याव करियो? जण माँ तेजाजी ने केवे, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ, मारा तेजा ने परणायो पीला पोतड़ा, हे मारा बेटा ने परणायो पीला पोतड़ा। बालपणे विवाह होगो। थोड़ा समय पश्चात तेजाजी रा मामी सुसरो हा जकां रो नाम हो खाजूजी काला, काला जाति रा जाट हा। बांरे और ताहड़जी रे आपस में कोई बोलचाल वेगी, तलवारां बेगी, खाजूजी काला रो माथो बढगो। तेजाजी री सासू कह्यो, जको मारा भाई ने मारियो, बठे म्हारी बेटी ने बींदणी बणार आज मेलूं न कोई। दोनों परिवारां में खेंचाताण वेगी, दुश्मनी वेगी, रिश्तो टूटण माथे आ गयो। दिन निकलता रिया, धोळिया झांझरां ने भूलगा, झांझर धोळिया ने भूलगा। अने तेजाजी महाराज जो जवान होया और बरसात रो मौसम, मां कियो, बेटा जा खेत में जा। म्हारी केवण री आदत है, क्योंकि आपरी हुणण री आदत नी री। आप तेजाजी महाराज रा पुराणा वीडियो देखा, जका में मां आवे के बेटा खेत में जा, जका रे मां रे फाटोड़ा गाबा, पूरा गाबा कोनी फेरियोड़ा, और तेजाजी महाराज एक बनियान में बैठा। लेकिन आपां तो नाचण में रेगा, हाँ नाचो ठीक है, गाणो बढ़िया आयो। अरे सजनो, जका रे घरे घोड़ी वेती, तलवारां राखता, भाला राखता, जका रे घरे 25 गांवां री जागीरी होती, बीने फाटोड़ा गाबा फेरतो? जका रे घरे नौकर चाकर वेता कांई? तेजाजी महाराज कह्यो, मां, खेत में नौकर चाकर घणाई गियोड़ा, मैं जार कांई करूंला? मां कियो, नहीं बेटा, जाट रो बेटो खेत में फूटरो लागे, जा बेटा खेत में जा। कियो, मां, हळी इता गियोड़ा खेतां में। मां केवणे लागा, बेटा, हळी रे बायोड़ो निपजे जका में थारे बायोड़ा में फरक वेला। केवणे लागा, अरे हाळी रे बायोड़ा मूंग मोट निपजे बेटा वो, हाळी रे बायोड़ा मूंग मोट निपजे बेटा वो, म्हारा तेजा रा बायोड़ा मोती निपजे, हे म्हारा बेटा रा बायोड़ा मोती निपजे। मां रे केणा हूं खेत गया। भाभी भातो लेर मोड़ो आया। तेजाजी महाराज भाभी ने ओळबा दिया, भाभी, औरां री भतवारियां पाछी घरे गई, आप इता मोड़ा आया। कियो देवर जी, घरे काम घणो, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा, मण रो रांध्यो खाटो खीचड़ो। तेजाजी महाराज कह्यो तो ही भाभी रोटियां ठरगी। भाभी रे मुंडे हूं शब्द निकलगा, देवर जी, इता इता ऊना फलका भावे, थारी लुगाई ने लाओ, बा खाड़ी। कियो ए भाभी, म्हारी लुगाई? कियो थारा माताजी ने जाय पूछो, थारो बाळपणे विवाह हुगो। तेजाजी महाराज बठी बेलिया ने छोड़िया। कियो भाभी, अबे रोटी जीमेला तो सुरो, लुगाई रे हाथ री जीमेलो, थारो भातो पाछो लीजा। घरे आया, मां ने कियो, मां, सासरे रो पतो बता, सासरे जाऊं। भाभी मने लुगाई रा बोल बोलिया। भाभी आया, कियो देवर जी, मैं तो मजाक करी। कियो भाभी, थारे माथे गुस्सो नहीं, लेकिन मुंडे हूं शब्द निकलगा, बांरे माथे अडीक रहूंला, पाछो नहीं फिरूं। माने नहीं तो जोशी जी ने बुलाया, टीपणो देखायो। जोशी जी कियो, तेजाजी, मोरत चोखो कोनी, आप सासरे मती जाओ। तेजाजी महाराज नहीं माने के सासरे तो जाऊंला मैं, भाभी हूं वादा कर लिया। तो जोशी जी केवणे लागा, हे तेजाजी, मने टीपणा में थारी मौत दिखे, मने थारी धोळी देवळी दिखे, हे सुरा, सासरे मती जा। तेजाजी महाराज कह्यो के मर जावां तो कोई गम नहीं बावजी, लेकिन म्हारी जुबान हूं पाछो नहीं फिरूंला। जणा संसार में अमर नांव हुयो, जको मुंडे हूं शब्द काढ़ियो बीं रे माथे कायम रिया। कियो सूर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर, अरे मरण ने मंगल गिणे जण मुख पे बरसे नूर। रवाना वेगा। खोटा खोटा सुगन विया, बळीता रा गाडा मिलिया, खाली भांडे पणियारियां मिली। मारग में मोरिया कुलवणे लागा, लेकिन पीठ नहीं फेरी। सासरे गया, सासू कड़वा बोल बोलिया, कुण आयो काळा रा खायोड़ा, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। तेजाजी महाराज लीलण घोड़ी ने घेर रवाना होयगा, हे लीलण, नुगरां री धरती में वासो नहीं करां। पेमल आई पग पकड़िया, हे परण्या लेवण ने मने आया। और आप म्हारा कहणा माथे मने छोड़ मती जाओ। तेजाजी महाराज गोरी रे मनायोड़ा पाछा जावे। सजनो, म्हारी बात ध्यान लगाय सुणजो। आज कोई बींदणी ने लावणे गियोड़ो वे और बीने कह दियो नी थारा दादोजी चलगा, तो वो फोन स्विच ऑफ कर ले के दादोजी तो नी तो 6 महीना भळे जीवता, गुलगोजा चढ़ावता, तो ये तो जाणा ही हां। लेकिन ब्याव हूं क्यों छेती पड़ां? लेकिन एड़ा सूरा विया तेजाजी महाराज, पाबूजी महाराज चंवरी में तीन फेरा खाया और गाय माथे संकट आयो, चौथो फेरो बीचे कतर गाय रे झगड़े गया, पर एड़ा सूरा ई धरती माथे विया। तो सजनो, तेजाजी महाराज भोजन बीजो जीम्यो, आपरी लुगाई हूं 5 मिनट मन रो मिलणो कोनी कियो और लाछा गुजरी रोवणे लागी। तेजाजी महाराज कह्यो, गोरी, आज थारा गांव में लुगाई कीकर रोवे? पेमल कह्यो, हे पतिदेव, ज्यूं थे मने लेवणे आया, और कोई गांव में जवाई आया वेला लेवणे? लुगायां गीत गावे। कियो गोरी, गीतां री राग अलग होवे, आ रोवणी राग है, लुगाई रोवे बारे। पेमल जाय देखियो लाछां रोवे। हे लाछां, थामे कांई दुख वेगो? कियो जीजाजी ने अरदास लगाऊं, म्हारी गायां चोर लेगा। तेजाजी महाराज कहे, हे लाछां, मैं तो खुद म्हारी लुगाई ने लेवणे आयो, ऊंधा थारा गांव री रीत, आयोड़ा जवाई ने झगड़ा में भेजो। कियो हे जीजाजी, क्यों हाथ में तलवारां राखो, क्यों भाला राखो, क्यों शस्त्र राखो? ए नीचा मेल दो, मैं थाने झगड़े जावणो नहीं केऊं। तेजाजी महाराज कहे, लाछां चुभता बोल मती बोल, चुभता बोलां रे कारण धोळियो सासरे आयो और थारा चुभता बोलां रे कारण म्हारी लुगाई ने छोड़ थारी गायां रे झगड़े जाऊं। आपां कोई जावां कांई, हाथ ऊंचो करो दकाणी। एक भाई करियो, हगाई हुयोड़ी है? जणा जा सके, नी हुयोड़ी है। लाछां ने विश्वास नहीं होयो। जको आदमी आपरी लुगाई ने लेवणे आयो, आपरे झगड़े कीकर जावेला? लाछां गुजरी कह्यो, हे जीजाजी, मने भरोसो दिराओ, आप झगड़े जावो तो ही कहो, नहीं जावो तो मैं कोई दूजो रस्तो नाळूं। आ नहीं होवे, मैं थारे भरोसे रह जाऊं, म्हारी गायां पार हो जावे। तेजाजी महाराज कहे, लाछां, ओ जाट रो बेटो झूठ नहीं बोले, चाहे सात समुंदर रो पाणी खाली हो जावे, चाहे बेमाता रा आखर झूठा पड़ जा, लेकिन ओ धोळिया रो जायो आपरी जुबान नहीं पलटेला। कियो नीर नदी समुंदर नीठे, कंचन लगे काट, जिण आखर बेरा मिटे उण दिन नटेला ओ जाट। जिण दिन बेमाता रा आखर झूठा पड़ जावेला, उण दिन जाट रो बेटो आपरी जुबान पलटेला। तेजाजी महाराज झगड़े रवाना वेगा। बीचे काळो नाग जळतो देखियो, बीने भाला रा फटकारा ऊं बारे काढ़ियो। वो कह्यो, हे तेजाजी, आज भगवान गळे जावतो 100 वर्ष को वेतो, थे बचायन बहुत बड़ो अनाव कियो, म्हारे बैकुंठ हूं छेती नाख दी। कह्यो रे हे काळा, लाखणी थारी जान बचाई, सुण ले बासक काळा, थे करता भलाई ओगण मानियो। कह्यो थे हक रो काम नहीं करियो, म्हारो जीवन बचाई, थाने डस ने बदलो लेऊंगा। तेजाजी महाराज कह्यो, नाग राजा, थारे डसणो वे तो डस लेजे, पहले मैं लाछां गुजरी ने वचन दिया, मने गाय माता री रक्षा करण दे। नाग राजा कह्यो, हे तेजाजी, थे मौत हूं डरता नाणी चाहो, अठूं जाणा चाहो। तेजाजी महाराज कह्यो, नाग राजा, ई अंधारी रात में और कोई म्हारे सागे नहीं, लेकिन ई चांद और खांडिया खेजड़ा री साख दिराऊं, जे जाटणी रो जायो हूं, थारी बम्बी आई बेर चुकाऊं। नाग राजा कह्यो, झगड़ा में थारी जीत होवेला, जाओ। जाता छोरां ने हेलो मारियो, भाला तलवारां खटकण ने लागा, तलवारां रंगजण लागी, पूरा शरीर में घाव वेगा। गिण गिण गाय लाछां ने दी, लाछां कियो, हे जीजाजी, गायां सगली लाया, लेकिन म्हारो काणो केड़ो लारे रेगो। तेजाजी महाराज पाछा झगड़े गया, फेरूं छोरां ने ललकारिया, फेरूं भाला तलवारां खटकण ने लागा, तलवारां रंगजण लागी, लोया ऊं पूरी धरती राती वेगी। 300 चोर मार और लाछां गुजरी ने काणो केड़ो संभाई। और आज हूं 1000 साल पहली जको आपरा मुंडा हूं शब्द काढ़िया, बिण शब्दां माथे चलता हुआ काळा नाग री बम्बी जाय पाछो हेलो पाड़ियो। तेजाजी महाराज कह्यो, नाग राजा, मैं म्हारो वचन पूरो कियो, आप मने डसो न आपरो वचन पूरो करो। नाग राजा रे पगां नीचूं जमीन निकळ गई रे, वाह रे सूरा, ई कलयुग में मौत रे हामी पाछो आयो, मैं थाने नहीं डसूं, आ जिंदगी थाने दान में दीवी, थे चलिया जाओ। तेजाजी महाराज कह्यो, नाग राजा, तेजो कोई काची माटी रो बणियोड़ो कोनी, आप नहीं डसोला, म्हारा कुळ माथे दाग लाग जावेला के जाट रो बेटो आपरो वचन नहीं निभायो, आपने डसणो पड़ेला। तेजाजी महाराज नहीं माने। नाग राजा केवणे लागो, हे सूरा, आज हूं कई साल पहली एक राजा वियो, जका ने रात रा हपनो आयो और हपना में राज पंडित जी ने दे दियो। बी राजा रे आगे लागो सत्यवादी राजा हरिचंद, आज हूं थारे लागेला सत्यवादी वीर तेजो, चलियो जाओ। तेजाजी महाराज कह्यो, हे नाग राजा, मैं नहीं जाऊं, मैं म्हारो वचन पूरो कियो, आप आपरो वचन पूरो करो। नाग राजा लाखों बहाना बणावे, केवणे लागा, हे तेजाजी, ओ काळो कंवारी जागां बिना नहीं डसे, और थारा तन तन में घाव वेगा, पूरो शरीर खेनी वे ज्यूं वेगो, थने कठे डसूं? तेजाजी महाराज कह्यो, नागराजा, कवारी जागा बिना नहीं डसो तो बा भी मार कने है, लेकिन मने वचन चूक मती करो। केवण ने लागा, मारी जीबड़लियां थे डंक लगावो बासक राजा ओ, मारी जीबड़लियां थे डंक लगावो बासक राजा ओ, मारे लीलण रे हाने पे घालो वेसणो। हे मारी लीलण रे हाने पे घालो वेसणो। तेजाजी महाराज जगह नहीं छोड़े। तो भादवा सुद दशमी रे दिन विक्रम संवत 1160 नागराजा लीलण रे हाने बेसणो घाल तेजाजी महाराज री जीभियां डस जावे। और ज्यों पूरा शरीर में जेर फैलने लागो, कने आसू नाम रा देवासी बकरियां चारता होवे। तेजाजी आसू ने हेलो पाड़े, आसू, दुख में काम आवे जको घर को, मारा साचोड़ा समाचार घरे कीजे, मारो मोळियो मारी पेमल गोरी ने दीजे और मारी सासू ने मारा राम जवारिया कीजे। आसू देवासी तेजाजी महाराज री दशा देखी, रोता रोता पेमल बाईसा ने हेलो पाड़े, हे पेमल बाई, बेगा बारे आओ। पेमल केवणे लागा, आसू, थारो गळो भरियोड़ो कीकर लागे, आज आवाज रोवती कीकर लागे, काई वेगो? आसू केवणे लागा, बाई, भगवान घणी खोटी करी, बेमाता लेख ओछा लिखिया, थारो सुरजी आंथ गो। तेजाजी सांप री बम्बी काम आयगा। आओ, कयो बाई, बात 100 टका साची है। पेमल माँ ने कयो, हे माँ, आया परण्या ने कड़वी बोली, तू बन में रोजड़ी होयड़ी फिरेला, थने धान हाथ नहीं आवेला। घरूं सतरो नारेळ ले और सांप री बम्बी जाय और सूरज भगवान ने अरदास करी, हे भगवान, मैं मारा पति ने परमेश्वर मान्यो हूँ, मारा धणी ने परमात्मा मान्यो हूँ, तो मने मारा परण्या रे बिना नहीं जीणो, मने मारा धणी रे साथे अग्नि दे दे। किया करे, सूरज भगवान प्रगट होया और पेमल माता तेजाजी रे साथे पहलो जीव सती वे। एक अल्टो गाड़ी है मार्ग में, 2234 नंबर है, किसी भाई की हो तो साइड में ले ले। पेमल माता ने सती होता देख काळो नाग विचार करियो रे, तेजाजी ने वचनां में ले डस लिया, लेकिन आ कन्या सती वेगी जे श्राप दे देती, अपणे कुल रो नाश कर देती। रोतो रोतो काळो नाग कयो, भगवान ने काई मुंडो बताऊंला। बम्बी माथे फुण पटक और काळो नाग भी तेजाजी रे लारे आपरा प्राण त्याग दिया। दो जीव तेजाजी रे लारे सती वे। तेजाजी री घोड़ी लीलण सुरसुरा री कांकड़ूं पाछी खरनाळ आवे, तो खरनाळूं उगुणी साइड में एक तेजाजी महाराज रो खेत हुतो, जका रो नाम हो बाछुंडियो खेत। बी बाछुंडिया खेत में तेजाजी रे एक बेन बूंगरी बाई और एक नायकां बाई, दोनों 11-12 बरां वे गायां रा बाछड़ा चारे, दोनों आपस में बातां करे। आपां ही हारे जावां जण टाबर कितो कोड करे। तो बूंगरी बाई आपरी सहेली ने केवे, बेन, आज मारो बीरो आई, मारी भाभी ने लेर आई, भाभी रो मुंडो देखां, घणा कोड करां। इता में लीलण घोड़ी दौड़ती आती दिखी, कयो देख देख बेन, मारी लीलण आयगी, मारो भाई और मारा भाभी भी आता वेला। लीलण घोड़ी नेड़ी आई, बूंगरी बाई कयो, हे लीलण, तू बधाई देवणे आई, मारो भाई कठे, मारी भाभी कठे? लीलण बोली नहीं, मुंडा माथे हाथ फेरियो, लीलण रे आंख्यां में आंसुआं री लड़ी छूट गई। आए लीलण, आज खुशी रो दिन है, तू रोवे क्यों, काई वेगो? मारो भाई कठे, मारी भाभी कठे? लीलण रोती रोती केवणे लागी, हे भाई, अबे नहीं थारो भाई आवेला, नहीं थारा भाभी आवेला। तेजाजी वचनां में बंध सांप री बम्बी काम आयगा और थारा भाभी लारे सती वेगा। इतो सुणता ही बूंगरी बाई तड़ाची खाई हेठा पड़गा, हे लीलण, थारा मुंडा हूं थूक, मारा बीरा री सुरता देख्या बिना पाणी कोनी पीऊं, जीवती कीकर रेऊं? केवणे लागा, अरे एड़ो काई संदेशो तू लाई लीलण प्यारी है, एड़ो काई संदेशो तू लाई लीलण प्यारी है। अरे भाई रे बिना तो दोरो जीवणो, हे म्हारा तेजा रे बिना तो दोरो जीवणो। बूंगरी बाई कियो, हे धरती माता, मने म्हारा बीरा बिना नहीं जीणो। थामें सत होवे तो मने थारा चरणा में जगह दे दे। क्या करे, बठी धरती फाटी र बूंगरी बाई बठी धरती में समाई। बूंगरी बाई ने धरती में समाता देख बे नायकां रा भाई साथे बाछड़ा चारता विचार करियो, म्हारा भाई नी रिया, म्हारी भाभी नहीं और म्हारी बहन बूंगरी नहीं री, मैं घरे कियां जाऊंली? बे नायकां रा भाई भी बठे आपरा प्राण त्याग दिया। तेजाजी रे लारे चार जीव सती वेगा। आप कदी खरनाल जाओ तो खरनाल हूँ 1 किलोमीटर नागौर साइड में बूंगरी बाई रो और बे नायकां रा भाई दोनों सती हुआ, जोरदार मिंदर बणियोड़ो और जोरदार परचो है। आप जरूर दर्शन करजो। बाछुंडिया खेत हूँ लीलण घोड़ी घरे आ और माता रामकुंवारी ने साचोड़ा समाचार दे और गांव खरनाल री तळाब माथे जाय और लीलण घोड़ी भी आपरा प्राण त्याग दिया। संसार में एड़ो सूरो वियो जकां रे लारे पांच जीव सती वेगा, पांच। और आपां नाचां केड़ा माथे के तेजाजी रा मेळा में जानुड़ी हेला मारे। ओ इतो ही आपां ध्यान राखां। तो महात्मा लिखियो, धिन धरती धिन मात पिता ने तेजा वो, धिन धरती धिन मात पिता ने तेजा वो, थे धिन तो धोळिया घर जामो पावियो, थे धिन तो धोळिया घर जामो पावियो। तेजाजी महाराज री वार्ता आपने अच्छी नहीं सच्ची लागी वे, दोनों हाथ ऊंचा कर जोरदार जयकारो। बोलिए सत्यवादी वीर तेजाजी महाराज की।